गेला दे बाबा गाड़ी आनी गाड़ी थोई दे गिफ्ट थोई दे बाबा पळै जन तम कांदे बोली तम गोटे आइसक्रीम आनी आ चॉकलेट गाड़ी भी पचास दे दे पळै जन बाबा तम कांदे जो बोली देखा कौन अच्छे लोड कप सेट दे बढ़िया देखा कप सेट ना बढ़िया लगे आम डाइनिंग टेबल थे रखा बढ़िया जाना नहीं तो गाड़ी देखिए नुआ गाड़ी आइला नहीं भल कलर टा कोउट रे के एक्टिवा से एक्टिवा जो एक्टिवा थिला से एक्टिवा कलर टा भल बड़ गाड़ी अच्छी ना